लेकिन काल हमने के बसंत पंचमी रहे तो काल है ताल ठोका गइल बा। काल से होली चढ़ गइल बा। लेकिन का करब चाचा ए घड़ी गाना बजाने के कोनो समय सीमा नहीं खे रह गइल। ए घड़ी सालों भर चैता गवाता, सालों भर होली गवाता। जानी के ना जानी बाकी चले के ओरिजिनल ताल ठोका गइल बा काल है। अनिलो भाई ताल ठोक देले बारे भौजी लगे जाके। अब हमनियों के ताल ठोकतानी जाज कहे के बा कैसे। बाकी तनी एक बार जयकार बोली सब है हरियर नाथ बाबा के। पैप्स वाली हरियर नाथ बाबा के। ई का हो गइल हो? हमार तो आवाज फंस गइल ह। फंस गइल ह तो तुरंत आवाज हम के खोले ली जा। अच्छा खुलवा मिली रुक जाइए। चले के हमने के कहे के बा कहता चले के बा लिखल गइल बा। और देवता चित्त न धरई हनुमत से ही सर्व सुख करई। नासे रोग हरे सब पीरा जो सुमिरे हनुमत बल पीरा। तो हनुमान जी के दरबार में चले के बा। कहता चले के बा कैसे बबुआ। का कहे के बा कि मैया अंजनी केला भाभी चदेती दारसनमा तमैया अंजनी केला अरे मौजमपुर में देती दारा।
हमरा हजार हजार फिर पुरस्कार आइल बा, बार बार हार्दिक हार्दिक अभिनंदन बा। बहुत कहले के बाबा अंजनी के पुत्र दूत राम के कहाइले जहाँ जहाँ मन करे तहाँ रौड़ा जाइले अंजनी के पुत्र दूत राम के कहाइले जहाँ जहाँ मन करे तहाँ रौड़ा जाइले अब तोहर खानी के बाबा लवान हो अब रौरा खानी के बाबा लवान वो कमलिया में दे दी दारा सालवा भैया भैया अंजनी के ना अब बीचे दे दीदार यदि यदि हो होली हो भैया अंजनी के ना सब बीचे दे दीदार सनवा अंजनी के ना सब बीच दे दीदार सनवा मैया अंजनी के ना सब बीच दे दीदार सनवा मैया अंजनी के ना सब बीच दे दीदार सनवा मैया अंजनी